छत्तीसगढ़ राज्य शासन भूपेश बघेल के पहल हर अब छत्तीसगढ़िया ओलंपिक के रूप में गांव स्तर में देखा जात हे, जहां ग्रामीण खिलाड़ी, महिला, पुरुष सब्बो झन अपन रुचि अनुसार से खेल में भाग लेकर के अपन सहभागिता ल निभावत हे। जहां रायगढ़ जिला के पुसौर मुख्यालय में जनपद पुसौर मुख्य कार्यपालन अधिकारी श्री महेश पटेल के नेतृत्व में छत्तीसगढ़िया ओलंपिक के ब्लॉक स्तरीय के दूसरा चरण के आगाज हर होवत हे, जहां छत्तीसगढ़ राज्य शासन द्वारा आयोजित छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल के आयोजन में गांव स्तर के छोटे बड़े जम्मो झन ओलंपिक के आगाज चलत हे, जेमा कि आप मन पहुंचे तो कौन कौन खेल में भाग ले रहा, बतावा। हमन खो खो, संखली और व्यक्तिगत खेल में 100 मीटर दौड़, लंबी दौड़, एकर बाद सीधा। हाँ, और माने का का खेल में अभी जीत हासिल करे हैं? हमन खो खो में फाइनल जीते हन और संखली में फाइनल जीते हन। हाँ। और मोर रहिस 100 मीटर दौड़ में प्रथम आए हन। हाँ, हाँ। और मोर टीम के अउ हे जो लंबी कूद में प्रथम आए हे। हाँ। और बिल्लस में प्रथम, हाँ, द्वितीय आए हे। हाँ, हाँ। भौंरा में द्वितीय आए। तो आयोजन में जो शामिल हुए हैं तो कैसे लागत हे खेल के प्रति में आयोजन, बताओ तो। यहाँ के आयोजन हर बढ़िया लागत हे, बस पानी बीच बीच में गिर देथे, ओमे थोड़े डिस्टर्ब सब होथे। हाँ। बाकी कार्यक्रम हर ठीक हे, बढ़िया बढ़िया से होथे, बढ़िया। हाँ, आप मन अपन परिचय बताओ, कौन जोन ले आए हो, कहाँ के, नाम बताओ। कोटपाली जोन तरडा गांव से हूँ, मेरा नाम प्रेमलता निषाद। ठीक, धन्यवाद। छत्तीसगढ़ राज्य शासन द्वारा छत्तीसगढ़ी विलुप्त होवत खेल ला मान्यता देहे के खातिर म अब जन जन बर छत्तीसगढ़िया ओलंपिक के आगाज में छत्तीसगढ़ी खेल ला समावेश करके खेलाए जात हे, जहां खो खो, कबड्डी, ऊंची कूद, बांटी भौरा, रस्साकशी सहित 16 प्रकार के विधा खेल ला समावेश करके छत्तीसगढ़ के जन जनता के प्रति म खेल ला उजागर करके आज छत्तीसगढ़ सरकार हर अपन तीव्रता ला घलो लानत हे, जहां रायगढ़ जिला कलेक्टर श्री तारण प्रकाश सिन्हा के मार्गदर्शन में जनपद ब्लॉक प्रमुख मुख्य कार्यपालन अधिकारी महेश पटेल के नेतृत्व में आज छत्तीसगढ़िया ओलंपिक के आगाज में पुसौर के इंद्रप्रस्थ स्टेडियम में समापन दिवस के अवसर पे मुख्य अतिथिगण व ग्रामजन, ग्रामीण खिलाड़ी, महिला, पुरुष, छोटे बड़े जम्मो झन नैनिहाल मन घलव आ करके छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल में अपन सहयोगिता ला दे करके प्राथमिकता ला दर्ज करावत हे, जहां छत्तीसगढ़ी ओलंपिक के आगाज ला आज समूचे छत्तीसगढ़ में संचालित किए जात हे, जेकर आज गांव के महिला मन आत्मनिर्भर होकर के चूल्हा चौकी ले होकर के छत्तीसगढ़िया ओलंपिक में अपन भाग लेकर के आत्मनिर्भर घलो बनत हवें। रायगढ़ के पुसौर इंद्रप्रस्थ मैदान दर्रा खार में ओलंपिक छत्तीसगढ़िया के ब्लॉक स्तरीय खेल के आयोजन के दूसरा चरण के समापन दिवस के अवसर में छोटे बड़े जम्मो नैनिहाल विद्यार्थी मन, ग्रामवासी मन छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल में अपन उपस्थिति दर्ज कराइन हे, जहां जम्मो झन खिलाड़ी मन ला आज समापन दिवस पहुंचे है छत्तीसगढ़िया ओलंपिक में, तो खेल के बारे में बतावा, यहाँ के खेल कैसे लगत हे और आप मन कौन कौन खेल में भाग ले रहा हो, ओकर बारे में कुछ बतावा। छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल, मतलब खेल जब ले चालू होइस हे, सबके उत्साह बढ़त हे। जो पुराना खेल रहिस, जैसे कि हम लोग जो बचपन में खेले हन, ओला अभी हमन बड़े हो गए हन, तो हम बड़े में नहीं खेलत रहेन। तो ओला सरकार के ओर से हमन खेले सकत हन। बढ़िया, बढ़िया भी लागत हे, सब अच्छा लागत हे। और हमन सब खेल में भाग ले रहेन। हमर जो नावापारा जोन रहिस, उहाँ ले हमन जीत जीत के आए रहेन। यहाँ भी बहुत सारा खेल में हमर जोन के मन जीते हैं। धन्यवाद। आप मन के परिचय बताओ। मोर नाम संजना सारथी है। मैं कुसमुंडा के निवासी हूँ। हाँ, ठीक, धन्यवाद। पुसौर के इंद्रप्रस्थ मैदान में खेल के समापन दिवस अवसर में छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल के खिलाड़ीगण मन ला मोटल और प्रशंसनीय पत्र घलो दे करके सम्मानित किया गिस हे, जहां छत्तीसगढ़ राज्य शासन के पहल हर ग्रामीण जन स्तर में सार्थक कारगर होत दिखाई देवत हे, जहां छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल में भाग लेवइया खिलाड़ी, अधिकारी, कर्मचारी जम्मो झन ला मुख्य अतिथिगण के द्वारा म सम्माननीय प्रमाण पत्र व मोटल में सम्मानित किया गिस हे व खेल व्यायाम शिक्षक मन के द्वारा में खेल झंडा ला मुख्य अतिथि के हाथ में मुख्य कार्यपालन अधिकारी श्री महेश पटेल ला सौंपा गिस हे, जहां कि आने वाला समय में छत्तीसगढ़िया ओलंपिक ब्लॉक में अपन कीर्तिमान साबित कर सके। सेरेमनी मिस्टर ठाकुर प्रसाद गुप्ता के द्वारा यह ध्वज मुख्य अतिथि माननीय दिलीप पांडे को सौंपेंगे। उसके बाद मुख्य अतिथि अगले वर्ष के लिए यह ध्वज मुख्य कार्यपालन अधिकारी। अगले वर्ष के लिए सुरक्षित रखने के लिए यह ध्वज मैं जनपद पंचायत के मुख्य कार्यपालन अधिकारी को सौंप रहा हूँ। मैं ध्वज को और ध्वज के सम्मान को अगले वर्ष तक सुरक्षित रखने की शपथ लेता हूँ। धन्यवाद।